पापा, पापा। हाँ। चाचा ह ना दू पुआ मांदा दिस। अरे बाबा! कुछू नहीं। ते काय? अरे कुछू नहीं, कुछू नहीं। वो सुन ना जी, सुन तो पगली। अब ये दे तो घर कुरिया ल बढ़िया बना डले हन। हाँ, सही कथस। हैं? अब एदे सुघर कतका बढ़िया घर ह बन गे, संभले ह त कतना बर्बाद हो गे रहेन नहीं ते, हैं? हाँ, पहली एतके पर फिकर करते त काबर अतना बर्बाद होए रहते, है ना? सही बात है, वो अब एदे लोग लइका बड़े बाढ़त हे, एकरो आगे के भविष्य बनाना भी जरूरी है। हाँ, हाँ। नहीं? हाँ, तोरो बर कहीं लेन देन बर कमी करेंव का? करे रहते त मैं अब तक ले चुप रहते? तैं खुद जानथस मोर आदत। मैं सुघर सोन के मंगलसूत्र कहे हस, मंगलसूत्र ले हस, पायल कहे हस, पायल ले हस, जेन कहत हंव तेन तो लेते हस। अउ सुन ना। हाँ, बता। ले त मोरो बाजार डहन जाए के टाइम हो गे हे, ले ते घर बर बुता ल ते संभाल डर। आज बाजार हे का तो एकन बाजार डहन ले महूँ आ जातेंव, वइसे के प्लान लगात हंव। ले ना, चल देबे, समकेरहा चल देबे, समकेरहा आ जाबे। हाँ, रात मत करबे। रात, ज्यादा रात नहीं करंव, वही तो बोले। रात ह 9-10 तो बजी जाथे। अब कइसे करबे भाई, बाजार हाट जाए रहिबे ना। भाई, 8 बजे, 7 बजे तक आ जाए कर। ले ना, कोशिश करहूँ मैं 7-8 बजे आए के। ले ते घर बुता ल ते कर डर, है ना, लइका मन ला नहवा धोवा डर। चल मैं जात हूँ। वो डेस्की कहाँ है? वो दे तो हे पापा। अरे, सुन ना, हाँ? वो डेचकी तैं का करबे? अरे चुप ना यार, ते मैं कुछ भी करूँ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। विशेष काम है ना। चल रे दादा, इही धंधा मोर ठीक है। एक ठन झाड़ के नीचे में बैठ जा, तहन का पूछे हस? चल, चलना चाहिए। पैसा ही पैसा होगा। चल रे दादा, अब धंधा पानी के मोर टाइम हो गे हे, माल तो रेडी हो गे हे। ए चकना मन ला थोड़ा हिसाब से जमा लेथंव। ए दे चकना हो गे, अब एला थोड़ा तोप देथंव, तोप के बांध देथंव। ए दे, अब चले भैया, बाजार चले, अब धंधा पानी में चला रे गिलास। दे दरी दादा, बैठे लगही न जमा के। चल रे दादा, धंधा के टाइम हो गे हे अब। अरे दादा, ए दे, अब जगह में आ गे हंव, अब जमा लेथंव सामान मन ला सब। आ गई, आ गई, माल आ गया, आ गया, आ गया। ए ले। अब बैठ जाथंव अपन जगह में, चकना उकना मन ला सब जमा लेथंव। चल, चकना ल निकाल देथंव अलग-अलग जगह, अलग-अलग चॉइस रहिथे ना गा ग्राहक मन के। बात तो सही है। ए ले। रहा, अब थोड़ा फोन लगा लेथंव। हेलो। अरे हाँ बुधारू, लगा डाले हंव, लगा, मोला तो आधा घंटा हो गे यार, दुकान लगा। अरे जल्दी आ भाई, जल्दी आ। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक, जल्दी आ। अरे एकदम प्योर माल हे यार। हाँ, माँ कसम। हाँ, हाँ, हाँ। चल, अब ग्राहक आतेच होही, अब बजारो के टाइम हो गे हे। अरे यार, आज पूरा माथा खराब हे, इतना दर्द करत सिर हे नी, माँ कसम, एको पेक मारे के मन चलत हे। चल, अरे यार, आज तो कतको ढोल ढोल बैठे होही। हाँ। आज तो हमर दुरहा मन के पूरा बाजार रहिथे ओखर। चल देख के आबो, चल। अरे भाई ढोल ढोल। अरे जयराम, जयराम। हवा नहीं गा? अरे एकदम ताजा प्योर माल हे भाई। खाटी हे? अरे खाटी, एक नंबर के खाटी हे। हाँ, देख भाई, ओ दरी स्प्रे मत देबे यार, उसने ढोल ढोल, वो पतला रिहिस एकदम ज्यादा। वो थोड़ा बिगड़ गे रिहिस हाथ, कभी कभी वो जो बनाथों ना, आज के माल एकदम खाटी हे। खाटी हे रे माल, अच्छा, ले बना एक काम, ये दोनों को मेरे को बना दो। दू पैक बना। हाँ, दू पैक। जमा आज पीना, सर दर्द बिकट करत हे यार। देख, सेंट ल देख। अरे, भारी खुशबू यार, लेकिन हे ना। हाँ, हाँ, जम जी लगथे, आज खाटी लगत हे। बने फुल डालबे यार, फुल डालबे। फुल डालबे। हाँ, जम के। ए, लो भाई। अउ एकर चखना वखना ला। हाँ, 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 ये दे दे। जेन खाहू तेन चखना हे। हाँ, हाँ, देही म काम चल जाए। देही म चल। अइसे का? हाँ, ले, ले मार, मार। चल, मारो, मारो, मारो। मारो तो। हाँ। ठीक हे नहीं माल? हाँ, एक नंबर कड़क हे आज के। हाँ, हाँ। एक नंबर। हाँ, एक नंबर आज के। ले चखना ले, चखना। हाँ, हाँ, चखना, चखना ले ले। एको पैक संझा बर रखबे यार। अब देखो भाई, अब धंधा कारोबार हे भाई, हाँ। मैं दिन रात तो नहीं बइठे रहंव, हाँ, 2-3 घंटा के धंधा करथंव मैं, हाँ। हाँ, हाँ। ले, अउ लगही तो बतला दूहूँ। हाँ, नहीं, नहीं लगे, अभी एतका बहुत हो जही, अब माथा मार जही। हाँ, ले त हमन निकलिन त। पैसा भैया? ले, ले यार, शाम के आबो त। अरे नहीं भैया, बोहनी बट्टा, ले। अरे बोहनी बट्टा टाइम हे यार। जमा, जमा भाई। अरे नहीं, नहीं, नहीं जमे भैया, बोहनी बट्टा टाइम हे यार। पैसा वैसा धरेच नहीं। पैसा वैसा देव भाई, बोहनी बट्टा टाइम में तुमन। अरे यार, खार म रहे तो भुला गे यार, देख ना, काम चला कइसे करबे। काम चला ले। कोन जनी यार, नहीं, पहिली बोहनी करत हों, तेला तुमन उधारी कर दे हो, कोन जनी साले ला, मोर माल ह कटही त नहीं कटही ते। अइसे नहीं होय ना यार, लेकिन जेतका जगह, हाँ, हाँ। पैसा ल ईमानदारी ला के दे। हाँ, ओखर टेंशन मत ले तैं, हाँ। पैसा का हे भाई, मोरो घर फैमिली परिवार वाले आदमी हों, इही मोर रोजी रोटी लगे रहिथे भाई। हाँ। लेकिन ले ठीक हे। काकरो कर खबर मत करो। नहीं, नहीं। सुन ना, पकड़ाच वकड़ाच नहीं का? अरे नहीं यार, अब पकड़ाए बर पकड़ा जात हूँ। हाँ। ये दे, इही डहर ले, हाँ, हाँ। खादत, कूदत, हपटत, गिरत, हाँ, हाँ, खेते खेत भाग जात हूँ। हाँ। मारे नहीं पाए साले पुलिस वाले। तो डेली बैठे रहिथे भैया। हाँ, हाँ, कइसे? हाँ। ले जाओ न, दूसरा ग्राहक मन आही। ले थोड़े दे, बाँचे तेला धर के भाग जात हूँ। अरे गिलास ला देव भैया, मैं ले ना, ये थोड़ा निपट के आके दे। अरे नहीं यार, यही कर दे दो गिलास। ले, ले रख दे, हाय ले, ले जाओ। अभी। का करंव, दिमाग खराब हो गे साले ला। अउ थोड़ थोड़ मिल जतिस अभी त मौका बन जतिस। अउ ढोल ढोल भैया सो जाना चाहिए, जुगाड़ तो जमत नहीं हे, पैसा कौड़ी भी नहीं हे साले ह। ओही ह बेचत होही ओ जगह, सुने रहे हों आजकल फेर चालू कर डरे हे कहिके। ले जाके देखना चाहिए यार। चल, चलना चाहिए। ए, ढोल ढोल भैया। अरे, जय राम, जय राम। जय राम, जय राम भाई, जय राम। ये दे, ओती गे रहे हों ना, त भौजी ह पूछत रहिस गा। हाँ। डेचकी ल कहाँ लेके गे हे, अइसे कहिके। मैं जाके बता दंव का भौजी? अरे नहीं, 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 नहीं। कइसे गा? तू चुप रे बाबा, तू चुप रे। का बातें बोल रहे यार, तैं तो मोर जिगरी दोस्त हस जिगरी यार। दोस्त, हाँ, त वही कहत रहे हों कि अब ओती बर पूछत रहिस त झन बताहूँ त थोड़ थाड़। नहीं, नहीं, बातें थोड़ थाड़ का यार, हमन अइसे का? बचपना के दोस्त हैं। दोस्त है यार। नहीं, नहीं बता, नहीं बता भाई। तैं बोल ना यार। हाँ। समझदार हस यार। कतना, एक पौवा दे? एक ठी दे ना। सूंघ के देख पहिली माल ला। ओरिजिनल हे का? अरे प्योर खाटी माल हे यार। चखना। अरे बाबा! माँ कसम, ओरिजिनल माल हे, माँ कसम यार। हैं? एक नंबर हे। हे नहीं माल खाटी? एक नंबर, एक नंबर। चखना चाब ले, चखना चाब ले। चखना, चखना। ओरिजिनल हे माँ कसम। हाँ। नहीं बोल रहा भाई। अउ चाहिए तो ले ले। नहीं। एक नंबर हे। अउ देव थोड़ा। ले जात हूँ भाई के। हाँ, लेकिन भाई, इज्जत के इज्जत है। भैया। नान नान मोरो घर लोग लइका घर परिवार वाले आदमी हों, खबर बर झन। अइसना ना। हाँ। पहिली बार पियों, एक नंबर माल हे, मैं अउ ग्राहक भेजहूँ। हाँ, लेकिन ठीक हे, कोई ल नहीं बताऊँ। ग्राहक जो पियक्कड़ हे तिही ल भेजबे। हाँ, हाँ, हाँ। अउ जेकर कर पैसा कौड़ी हे तेकर काबर? कई झन अपन आपसी आदमी ल भेजहूँ ना गा। छोलटू हे। हाँ, ले जात हूँ, ठीक हे। बचे हो रे दादा, हैं? नहीं तो फेर मोर तो साले लुटिया डूब जातिस साले ला। नहीं, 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 नहीं। ये पकड़, पकड़। साले ल यार, गरवा ल साले दौड़ात हे, मिही डर्रा गे रहेंव रे। आ, आ, आ। नशा शराब में हो। ए भैया, हाँ। सुन ना। हाँ। ये गांव में कोनो जगह मिलथे? हाँ, मिलथे ना। कोन जगह मिलथे? ओ कना हे, पेड़ कना बइठे रहिथे। माल खांटी रहना चाहिए भाई। एक नंबर मिलथे, ओखर लंग के ह एकदम खांटी रहिथे। तो दारू पीथस? पीथंव थोड़ बहुत, लेकिन आज पिए के मन नहीं हे मोर। चल ना थोड़ा, मोर संग मारबे थोड़ा। चल। चल भाई, चल। जगह बताबे भाई। जगह बताहूँ मैं दुरिहा ले, त मैं अपन भाग जाहूँ भाई, तैं अपन पियत रही। माल खांटी रहना चाहिए। माल एकदम जोरदार रहिथे, ओखर लंग के ह। चल, हाँ, अभी मजा आएगा ना भिड़ू। ये साले आज बाजार हाट हे यार, एकदम साले धंधा। अतिक समय तक तो चार पांच बाटल ला बेच डरत रहेंव, आज साले ला ले देख, एक ठन अद्धी उरके हे। कोन जनी अउ ग्राहक मन कइसे, कोई अउ गांव में बेचत वेचत तो नइ हे कहीं? समझ से बाहर हे साले। अउ कते दूर हे? ए दे, ए दे, आगे ने दे। हाँ। अरे जय राम भैया। भैया, जय राम। बैठो, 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 बैठो। बैठ, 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 बैठ। देख भाई, माल ठीक रहना चाहिए। पी के देख भाई, बैठ तो सही। पैसा का चिंता नहीं कर। अइसे का, बैठ, बैठ, बैठ। ले बैठ, बैठ। के जगह बना? अरे थोड़ बहुत पी के आदत हे। ए भाई, दो, दो। दो पौवा? हाँ। अब एखर जगह ल बतात आए हो तो पियाबेच। ले पियो, माल कइसे फिर बताहूँ, पी के देखो, पियो, पियो, पियो। अरे कड़ा हे। ए, स्नैक्स, चखना, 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 चखना। कइसे भैया, माल कइसे हे? देख, देख भाई। माल। हाँ। ठीक नहीं है यार। झूठ बोल रहा है। अभी चार पांच झन मन पी के चल दिस, सब माल ठीक नहीं है करके बोलथस यार। पहली बात सुन। हाँ। माल ठीक नहीं है, माल जबरदस्त है। ऐसे बोल। बात तो सही है। जबरदस्त है माल। जबरदस्त है। भैया, कहाँ ते लगे ढोल ढोल। माल अच्छा है। ओके। नहीं, ये मुर्गा है क्या? ये गोंदली, गोंदली। और मुर्गा है का? ये मुर्गा पीस हे, मुर्गा ले लो। सावन चलत हे। अरे ले ना, एक आध पीस दबा लेथन। ले ले, चखना ले लो, ले ले भैया, ले लो। अउ लगही माल ते बताओ रे भाई। और वो बॉटल में नहीं दोगे क्या? नहीं, नहीं भैया, बॉटल में नहीं देंव भैया। ये मोर कच्ची माल हे, मैं गिलास में देथों। ये डिस्पोजल विस्पोजल, झिल्ली फिल्ली म नइ करों दादा। काबर? पहिली बेचत रहे हों, हाँ। इल्ली झिल्ली डिस्पोजल में पकड़ा गे हों ना। थोड़ा अउ लेना। हाँ, हाँ, हाँ। इसको और दे दो। ये तीसरा पौवा होगे भाई ना। आपका नाम क्या है? बस, बस, बस। मोला ढोल ढोल कहिथे। आता है, हम नहीं जानते हैं ना, दूर से आए हम, दूर से। अच्छा, कहाँ रहिथो आप मन? बिलासपुर। अच्छा, बिलासपुर। हाँ, हाँ, मजा आ गया भाई, माँ कसम। चखना, चखना, चखना। खाओ, खाओ, खाओ। ले, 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 चखना ले ले भाई। ए, चखना। तीन पाव होगे भैया ना, तीन पाव। मजाक भाई, तैं ओकर पैसा उसा दे देबे। थोड़ा, नहीं, अब चाहिए भैया, मोला नहीं चाहिए। घर नहीं जा सकंव, मोर डौकी लइका गाड़ी भैया। नहीं, बाटल वाटल में बेचना बंद कर देंव भैया। झिल्ली, पोलोथीन, ये सब चीज में ना दू चार घाव पकड़ा गे हों। हाँ, नहीं, मोरो नान नान लोग लइका हे भैया, तो मैं गिलासे में देथों। कब बेचते हो यहाँ पर? कब कब बेचते हो? मैं हाँ। बजार बजार के दिन बेचथों, अलग अलग गांव जाथों। आज इहाँ के बजार हे ना, त पियक्कड़ मन सब जगह जानत हे गा। ठीक है। पैसा। पैसा देख देते हैं, हाँ। ये तो भागेंगे नहीं। नहीं, नहीं, ठीक है। माल ठीक है। अरे देख भाई, माल ज्यादा हो गया ना भैया, ढोल ढोल। अरे, देखो भाई, संभाल के जाओ भाई, ये कर लेना पैसा। हाँ। माल ठीक है। है, खाटी बेचथों, खाटी। खाटी। ग्राहक बंधे हुए हैं मोर। आपका नाम ढोल ढोल ही है? ढोल ढोल, ढोल ढोल। अच्छा, अच्छा, यहीं पर रहते हो ना? हाँ, यहीं पर रहता हूँ। ठीक है। ले भाई, ओकर पैसा वैसा दे दे। हाँ, चल, चल, ऐसे दे के। हाँ। ठीक है। चलो ठीक है भाई, हो गए। जय राम भैया। हाँ। भैया। भाई को, भाई को, ये देख माल है भाई। भैया। अरे, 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 हो गए ना यार। भैया। अरे हाँ। ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। भैया। ठीक है, जा। अरे हो तो गए। साले मनवा मन ला देखबे त एक से एक साले ग्राहक आथे यार। हाँ भैया, अब एकर तो धंधा पानी जतना भी चलिस चल दिस। अब शाम होत हे, अब वो चौक में जाहूँ। चल सामान मन ला लपेटों, अगला चौक जाहूँ। जय सिया राम भैया। जय सिया राम। जय सिया राम। ए, फुल गरम हे। हैं? ये दे, माल तो आय गा, खाटी बने हे एक नंबर के। खाओ। ताजा हे पूरा, एकदम फ्रेश दारू हे। देखा ना तो मोला, पी के देखियो मैं। कतना देंव? एक पौवा देंव? हाँ, दे। हाँ, हाँ। नाप के देथों बराबर। ए ले, ए ले, ए ले। ए चखना हे, चखना ले लेबे जे। कइसे हे? ए चखना ले ले, चखना हे, चखना। कइसे लगत बाबू? हे नी, माल हे नी, खाटी हे नी? ज्यादा रेट नहीं लगावंव, वो 50 रुपया पाव बेचत हंव, अब तें जानतेच हस। खा ले, खा ले। अउ देवंव एक माल, अउ देवंव एक आध पाव, अउ देवंव। दे न, दे न, दे न। अच्छा, ठीक, ठीक। चल रे दादा। ये दू पौवा होगे भैया ना, दू पौवा होइसे, हाँ, 125 रुपया होइसे, हाँ। तंगड़ी वंगड़ी चलही त एक आध पीस ले लेना। वो चिकन हे, वो कलेजा पीस, कलेजी कहिथे एला, कलेजी खा ले, खा ले। हे नहीं माल घाटी ही नहीं। देख के कइसे झूमथस का जी? देख। नशा चघत हे ना। न, देख, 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 देख भाई। अउ देवंव का? भइगे, नहीं पियंव मैं। होगे? होगे, होगे। अतना फुल होगे? हाँ, 100 रुपया होइसे। हैं? 100 होइसे। ए, कब के बेचथस? आय? कब के बेचत हस? मैं तभो ले मोला 6 महीना होगे। आप मन कोन हो? आप मन कोन हो? मैं तो पंच हूँ यहाँ के। आय? पंच हूँ यहाँ के। काय? खत्म। पंच। ए, पैसा वैसा नहीं लगे। आपसे पैसा कौड़ी कोई एको पैसा नहीं लगे। पंच हो, मैं जानबे नहीं करत रहेंव भाई। नहीं, ए मेर बेचत हस, ये सब बंद करवा देहूँ मैं। नहीं, नहीं, नहीं। तैं हाँ, आन गांव के आके काबर बेचत हस इहाँ? ए, सुन ना भैया, सुन ना भैया, तैं अउ पीबे ते अउ पी ले, लेकिन मैं नहीं पियंव मैं, हाँ। मोला पैसा जब देबे तो दे, नहीं तो फिर अब यहाँ से अब रिटायर करवाहूँ मैं। ये दादा, दादा, पैसा दे। हाँ। ये ज्यादा नहीं, 200-400 बेचे हों, पंच साहेब। मैं लंद फंद ल नहीं जानंव, तोला बे अब यहाँ रहना हे तो पैसा दे, नहीं तो फिर मैं वो यहाँ से भगवात हूँ। नहीं, नहीं, नहीं। तुरंत। ये ले, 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 देत हों, देत हों, देत हों। ये ले, ये ले, 400 रुपया हे बाबू, ले जा। हाँ। तो ठीक हे। हाँ, कोई खबर मत करबे। हाँ, कल से मेर मत लगाबे। अउ सुन ना, हाँ। लगा लूँ ना, हफ्ता में एक दिन लगात हों, तोला जरूरत पड़ही ना, हाँ। त अकेले आके पी लेबे ना, मैं तो तोला दूहूँ। ले चल, ठीक हे। हाँ, हाँ, हैं? ठीक, ठीक। दादा, बहुत बड़े केस से उबरे हूँ दादा। आज तक के कोई मोला अइसे धमकी चमकी दे के नहीं गे रहिस दादा। पंच कहि कहिथे, नहीं तो मैं तो सुखा जातेंव, नहीं तो साले ले मोला हथकड़ी लगना पड़ जातिस। चल, मान तो गे। कहाँ गे बेटा तोर पापा हा? चाचा मन आ रहिस ना, वो दे दी। तोर चाचा मन संग गे हे? हे भगवान, मैं का बतावंव, बोले हंव के समकेरहा आ जाबे ना, अइसे कहिके 6-7 बजे तक आ जाबे के, कभी ले ओखर अता पता ह नहीं हे। अब आज एक बजार के दिन में काबर ओह डेचकी धर धर के जाथे, ए मोर समझ नहीं आवे, दौड़ दौड़ के। आए बने पाँच-छह पइत होगे मोला देखत के ओह डेचकी ला धर के जाथे। अउ ओह कोठार डहर काय बस साथे निमगा कहीं चुरत पकत रहे तइसे, हैं? जाके देखे ल परही। पूरा घर तक आथे बदबू कोठार तक के। अउ ओती जा नहीं बा, हटा छोड़ ओती काय झून झड़ाका म जाव कहिके। कोनो दिन जाके देखा, नहीं त आजे जाके देख। सुन ना बेटा, हाँ? मैं कोठार डहर ला देख के आत हंव रे, ठीक हे? हाँ, त यही जगह बइठे रहिबे बेटा। भौजी, कहाँ जात हस? मैं ह कोठार डहर जात रहेंव भाई। भैया हर ना, हाँ। बोले रहिसे कि 300 ले आबे, ताजा माल मिल जाही कहिके। ताजा माल मिल जाही 300? नहीं जानत हस का? का चीज ला मैं ह जानहूँ भाई? चले, आपसी बात रहिस नहीं, का चीज ला बता ना। ले, ले, मैं नहीं, बता, नहीं, तो बता। चल रे दादा, ये बचे हे ते माल ला दूसरा दिन ले जाहूँ दूसरा बाजार में। अब ये गंजी के थिरभाव कर देथंव, लुका देथंव। खत्म। का चीज ला तोपत हस? काला? टाटा। वो का हे ना, वो लकड़ी मन नहीं हे का, लकड़ी मन ह सब उबड़ खाबड़ कर देथस। अरे दादा, जलाए बर लेगथस त एक एक दू दू ठन धर के लेगे कर, तो लकड़ी मन भसक गे रिहिस ना, तेला बराबर करके लकड़ी मन ला मैं जमात रहेंव। अच्छा। काबर ओमा रखे हे, चाहे अरे, घर में नहीं लेग सकत हे। अरे वो दे, मैं ले। नहीं, नहीं, रहन दे ना, रहन दे ना, रहन दे ना। मैं धर लेथंव पटकुल जी। त तोला का जरूरत हे? मैं खुद धर के अरे नहीं, अरे। मैं साफ कर रहा, पसीने पसीना होही तोर। अरे ते नहा धो डाले, रहन दे ना। ए, काय बता? काय? ए, काय? अरे दादा रे। ये फंस गया सीएम। ओ, काहे, काहे, का? दादा रे। अब बरसात काबर हे का? ए दादा। ए काय? वो संगवारी टूरा ना, वो संगवारी टूरा ह, पीबे खाबे कहिके मोला दे रहिस हे। डेचकी धर धर के, तैं रोज डेचकी धर धर के ना हर बजार के दिन तैं जाथस, अउ यही वजह से तैं 8 बजे, 9 बजे रात के यही धंधा करथस तैं, हैं? मोला लगिस के मोर पति सुधर गे हे, सुघर काम धंधा करत, सुघर घर परिवार के ध्यान रखत हे, पर तैं ये गलत काम करत हस, हैं? यही करथस तैं, हैं? ये सब चीज गंदा काम मत कर कहिके बार बार तोला बोले हंव, फिर भी से ये सब चीज तैं काम करथस, हैं? तोला जरूरत का रहिस ये सब चीज करे के? ले लक्ष्मी, ए पहिली घांव हे, अब गलती हो गे, अब अइसन गलती अब आइंदा थोड़ी ना करबे। नहीं करों, नहीं करों। अगर आइंदा अइसना करे ना, हाँ। तो तोला छोड़ के मैं ना भाग जाहूँ, नहीं, नहीं। तोर लइका ना हमेशा के लिए ना पालत रहबे। नहीं, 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 नहीं हो। देखा आपने लापरवाही का नतीजा। अइसन गलती नहीं करों, दारू पानी वाले ईमानदारी के साथ में खाबो कमाबो, राज करबो। अब नहीं करत, ता हाँ, नहीं करत आइंदा से। नहीं, नहीं। नहीं करत पक्का? नहीं करों। मोला पता हे, तैं कुकुर पर गे हस, अउ कुकुर के पूछी टेड़गा रथे ना, तेन ह ना कभी सोझ नहीं होवय, समझे? कुत्ता है तू, अउ मैं ना तोर साथ में ना नहीं रहंव। अउ मैं जात हंव लइका ल धर के, लइका ल भी रखंव ना तो तैं ना अपने का सब बिगाड़ देबे, समझे ना? अउ तोर ये सब चीज ला तैं संभाल, मैं नहीं रहंव मैं ह। नहीं लक्ष्मी, अइसे झन कर। तैं सुधर ही नहीं। नहीं, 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 नहीं।